जो निजी लाभ पाणे की खातिर अपनों को ठुकरावे, अपनों को गाळी देते। अर तू क्यूँ दुखी हो रही सै? मुंह नै उघाड़ ले नै, गर्मी में कौण देखै सै? कोई बात ना माँ, गाम का काम है, फिर लुगाई टोकेंगी। लुगाइयां तै आपां नै के मतलब सै, टोकेंगी, लुगाइयां का तो काम ए न्यू सै, मारी जा बिना हाड की सै जीभ। गैरों को गले लगावे, अपनों को गाली देते और गैरों को गले लगावे। ओहो, देख मेरी सुसरी, जिसी शकल सै ना, उसे काम कर राखे सै। आपनै तो दुखी होणा ए था, गेल बहू नै भी दुखी कर राखी सै। अरे ऐसे लोग दुनिया में किसी के ना तेरा बैग और भी नहीं दे दे। हाँ, पागल हो रही है के? इसमें दुखी हो रही है आप। खरीद ल्याई के बाजार? के खरीद के ल्याऊं थी? यो चूल्हा ठीक करवाणा था किमे तो, अर थोड़ा घर का सामान था। चूल्हा ठीक करवा के ल्याई सै, तन्नै किन कही थी ये बिजली के चूल्हे चलाण की? लाकड़ी कोनी बाळी जां तेरे तै? इब पहलड़ा टेम ना रह रह्या, जिस तरह भेड्यां के सिर पै तै सींग चले गए ना, न्यूए लाकड़ी आले चूल्हा का टेम चल्या गया। इब सारा काम बिजली आले चूल्हा पै अर सिलेंडर पै ही बणै सै। ओए ना चूल्हे। रहण दे, जितनी स्याणी बात करै ना, इतनी सै कोनी तू। भेड्यां आले सींग तो तन्नै दिखै सै गए, तेरले सींग संभाल ले। तन्नै सौ बर न्यू कह ली, वो आजकल बिजली आली स्कूटी आ रही सै, वा ले ल्यो। क्यूँ या बहू दुखी होवै अर क्यूँ तू दुखी होवै? खर्चा कानी आफड़े घाल लिए, बचत की बात ना करिए कद्दे भी, नुकसान करण का निरा। अरे पीसे कमाए क्यां खातर जां सैं? कोई सुख खातर ए कमाए जां, छाती पे धर के ले जाएगी? आजकल जमाना तन्नै बेरा किसा आ रह्या है। तो बाबू, के बात होगी? ये बात तो घरां हो जाएंगी, क्यों गली में बहस करण लाग रहे हो? है, चूल्हा मन्नै दे दे। काम करण का है ना, वो को करण, बैग ले ले, चूल्हा दे दे तन्नै। बाहर आली मन्नै दिया सै। अर तू कड़ै स्कूटी की बात करै है, बहू नौकरी लाग जाएगी ना तो गाड़ी ल्यावांगे, छोटी मोटी चीज कोन्या ल्यांदे। हाँ, पहली न्यू कहंदी, छोरा नौकरी लाग गया जिद ल्यावांगे, छोरा लाग गया। इब बहू की बाट देखो, तड़कै के बेरा किसकी बाट देखेगी? किसका ना के, तू लागेगा नौकरी पे, मरण मर जाएगी, तन्नै न्यू ही पाई हांडणा सै। मेरे तो पैर भगवान नै दांगू दे राखे सैं, ठीक सै, तेरे दुख देंगे जिदे कह, कदे बाइक कढवा ल्यां, स्कूटी कढवा ल्यां। इन बहुआं के क्यों तोड़ै सै? मैं किते ना तोड़दी, अर गाभरू बाळक सै, के पैर दुखै थे, दो डंग पे अड्डा सै। सारी छात पे फैलगी, न्यू नी, इन्नै छांग दे। सारा कुटला पड़ पड़ गया, कितना अड़ंगा चढ़ गया। न्यू तोड़े तै के पार पड़ै है, कटवाणा ए पड़ेगा यो तो डाला। सुणै है के? यो घास तो पाड़्या कोनी जांदा, माटी चढ़ाई दो, चाहे तो माटी चढ़ाई दो, न्यू पाणी थोड़ी रुक्या करै। हाँ बोल, तेरी राम कहाणी और सुणा। के बोलूं, देखिए किस तरियां ईंट कट्ठी कर राखी उरै, पाणी तो आपे जावैगा नीचै, ठा के माटी कोनी गेरे जावै उरै। अरे उस दिन आड़ै एप्पल सुराख हो रह्या था, ये माटी कित तै ल्याऊं राम बरसद में? अर फेर मन्नै न्यू सोच्या, मखा माटी तो सै कोनी, इसतै आच्छा ईंटें धर द्यूं, ये उदन की ज्यां तै धरी उरै, ठाणी कोनी, इतना माटी नहीं गेरांगे। मैं तो न्यू चाहूँ, इसनै सारी नै पक्की ए करवा दे, के करा का माटी गेर के नै, रांद ए कट ज्यागी। 2 लाख रुपये लागेंगे, न्यू पक्की कोनी होया। अच्छा, मन्नै तो बेरा ही कोनी था। फेर रुपये कोनी थारे धोरै? एक दिन ही लागेंगे, सुख तो सारी उम्र हो जाएगा। और वो देखिए, माँ होरां नै, हैं? गाल में भी कोनी टिकदे, लड़दे आवै, शर्म तो आंदी कोनी होगी। के तू घाट घालै है, छात पर चढ़ के ऊंची बोलण लाग री, बहरा हूँ मैं? अच्छा, मैं दिख गई तन्नै, वो तमाशा कोनी दिखदा, हैं? रोज का काम हो रह्या है, चुपचाप आ जाए तो के बिगड़ जाए उनका? तो ये काम लाग जे ना। काम लाग जाए, मैं तो काम ही लाग रही हूँ। माँ अर बाबू बोलै है ना, तीसरा आदमी का कोई इंटरफेयर कोनी नी। वा भी है उनकै गेल्यां छटोड़ी, शर्म आणी चाहिए तमनै। दिखै है मन्नै, फूट को रही है। एक काम कर ले, ये बुहारी तो धर दे कांसे, अर यो सारा घास पाड़ दे चुटकियां गेल। अच्छा, काम काम करण की हूँ मैं, हैं? और कोई काम कोनी इस घर में? और ये सिर फोड़ेगी के? एक बार देख ले डाला कितना लटक रह्या है, काट दे उसनै। आगल्यां के प्लाट में खड़्या है यो, कोनी काटां आगले। इब ऊपर तै कुकर छांगूं इसनै, बांदर हूँ मैं? नी काटैगा नी, तो आस्ते आस्ते छात पर आ जाएगी सारी, ना काटिए। खामखा गुस्सा नी ठा करै है, कह दूंगा मैं उस तै, मार देगा दो टोरे इसकै। वो तो बेरा नी काटेगा के नी काटेगा, मैं ल्याऊं नीचे जाके गंडासी अर छांग दे ऊपर तै। हाथ लुकवावैगी, सारे हाथां में सूल बैठगी ना, 2 साल ताईं दर्द कोनी जावै इसका। रो ले पहले तो, काम करदे बेरा नी क्यों जोर पड़ जाए, कोई काम कह दो जी। जा ल्या फेर इबे, क्यों ऐंडी पाकण लाग री है, आकड़ै घणी है। आकड़ै घणी है, नीत करके काम कर लिया करै, ठीक है नी? तड़कै न्याणा स्याणा भी होगा, कमाणा पड़ेगा। चल। चाल, दिखावै दुनिया नै तमाशे। री सुसरी, आड़ै छात पै न्यू हांडी जाएगी डग डग करदी। या इतनी साटी सामक जाए मेरा, जाए तो चोई है छात या। फिर कहवै किसनै है? पाड़ ले, हाथ दे राखे भगवान नै, दिखावै जोर मनै। तो जा, किमे लेके जागी, तेरा इसे मारूंगा गेर के बंगड़ उरै। आड़ै तो को भैंस दिखती ना, कड़ै चाल गई म्हारी भैंस? बता, इब नू क्यूकर पिछाण हो भैंसां की, के या म्हारी है के या दूसरे की है? ए बावली सविता, कित हांडण लाग रही है तू? राम राम जीजी। राम राम तो तेरी चोखी। हांडू थी। याड़ै जोहड़ पे के करण लाग रही सै? तो हांडू थी कड़ै, भैंसां नै देखण आई थी, म्हारी तो भैंस ए ना दिखती किते। आए, आज यो राम क्यूकर बरस्या? तू जोहड़ पे क्यूकर? थारे घर के कित गए? ए, मेरी सासू तो जा रही है गमीण है, अर वा चंपा तूड़ा बेन लागी, तो मखा ले इतने मैं डांगरां नै ल्याऊंगी। मन्नै तो आड़ै किते ना दिखते म्हारे डांगर। ए, दे पीली पीली बेल दिखण लाग रही सै, एक आधी वही को भी लिकड़ जाए भैंस। देख ले, कदे आड़ै को गई हो। अच्छा है, फेर इब के होगा? ए, होणा के था, आराम तै जाकै नै सो, आपे आ जांगे हांड फिर कै नै। आपे क्यूकर आ जांगे, उननै बेरा है घर का? और के, रोज का काम सै इनका तो। अच्छा, ठीक सै, फेर तो आ जांगे, मैं तो जाऊं घरां, खामखा ही दुखी कर दी मैं तो। ए ना, रुक, मैं नू कहूँ सूं, समझदार बण जा, ना जुकर वा बडली सै ना चंपा, उसकी तरियां गोबर ठांदी हांडैगी, और जब दिमाग तै काम लेवैगी ना, तो राज करैगी। तन्नै बेरा है, तेरा सुसर अर कितने निकम्मे माणस सैं। ना, ना, निकम्मे कड़ै हैं, मेरा सुसरा तो भतेरा अच्छा है। जै तेरा सुसरा इतना ही अच्छा था ना, तन्नै जोहड़ पे ना भेजै रै। याणी स्याणी तो हूँ, अरे आड़ै 70 ढाल के लोग आवैं, शर्म ना आंदी के उन्नै? सही कह जीजी तू, इस बात में तो दम लाग गया मन्नै। देख ले, जब मेरी सासू जा रही थी तो बुढ़ंगड़ नै नू शर्म नी आती अक डांगरां नै ली आऊं। मैं हांडण लाग रही कोड़ भर की डांगरां नै ढूंढती ढूंढती। ए, मैं भी तो तन्नै याए बात समझाऊं थी, जै इब्बे आडे हाथां ले लेगी ना, तो आगे नुकसान ना पावैगा, फायदे में रहेगी तू। और चाल, चाह प्याऊंगी, क्यों धूप में खड़ी है अड़ै? इनका तो रोज का सांग सै यो। ना, ना, इतना टाइम कड़ै जो तेरे धोरै बैठ के चाह पीऊंगी, फेर कदे आऊंगी। इब तो जाके उन्हें बनाऊं ठीक। देख ले, आप तो घरां बैठ के ना बोली, मैं तूड़ी बे ल्यूंगी, तू डांगरां ल्या, इब पसरी पड़ी होगी, उन्हें जाके बताऊं मैं। बना कर तू ए पी ले चाह, फेर आऊंगी। ठीक सै, आ जाइए जब टाइम सा लाग्गै। एक तो इसी भूंडी गर्मी, ऊपर तै दिमाग खराब कर दिया, अर इसी तीसी करा गे डांगर। हाय, तू खाली हाथां आ गई, डांगर किन्नै? डांगर तो भाज गए चौरा के। नू बता, 2 घंटे हो गए मन्नै जाए नै, तेरे तो इब लग या तूड़ी ए ना भीजी है। मैं तो तूड़ी बे ल्यूंगी, जो काम तन्नै भेजी थी, कर दिया पूरा? ना, तू घणी स्याणी बणे है के अपणे आप में? जब उन डांगरां नै घर का पता बेरा था, तो मैं क्यों भेजी तन्नै धक्के खाण ताईं? वे डांगर नी, तेरे बरगे बेवकूफ हैं। बेरा नी हुड ठाए कित लिकड़ जाएंगे, जिस तरह तू आगी खाली। रहण दे, थोड़ी कम बोल्या कर। मैं तन्नै बहुत अच्छी ढाल जाणू, खुद तो तू घरां पड़ी रहगी तूड़ी बेण के चक्करां में, अर तूड़ी ना बेवै थी तू, लाग रही होगी फोन में। बस रहण दे, इतना टाइम कोनी, सब दिन तो घर का काम करूं। माँ, देख ले इसके काम। मैं तो नू कह के भेज दिया, जाके डांगरां नै ल्या जोहड़ पै तै, अर आप घरां अपणी इसी तीसी करावै या। देख किस तरियां बोलण लाग रही है, इसी तीसी कराऊं मैं, सारा घर का काम करूं। के काम कर दिया तन्नै? चुप रह। क्यां तै भेजी थी जोहड़ पे? माँ, किसने कही थी? फिर के बात होगी तो मन्नै जाणा पड़ै अर नी तो। तन्नै चाहे कुआं में पड़ना पड़ै तो पड़े, इस बात तै मन्नै कोई मतलब कोनी, पर इसनै काम की नहीं कह देगी। इसका सिर्फ एक ए काम है, पढ़ लिख के नौकरी लागणा। माँ, कहण भी किस तै लाग रही है तू? या क्यूकर पढ़ण देगी मन्नै? इकै तो आगे इस बात की लाग रही है, अक या पढ़ लिख के नौकरी क्यूकर लाग जा। अर जे इसके ये लखण चाले गए ना, तो मैं नौकरी ना लागूं इन हिसाबां तै। ना बेटी, नौकरी क्यां तै कोन लागै? तन्नै नौकरी लगाण खातर चाहे मन्नै क्यां चीज की भी कुर्बानी देणी पड़ो, मैं देऊंगी। अर इसकी क्या हिम्मत है, काम कोन करै, हैं? काम करण खातर ल्या राखी सै। माँ। अनपढ़ गवार किते की, और क्या कहता तन्नै, लखण सै कोन्या? तो सारी हाण मन्नै मन्नै कहे जा, थोड़ा घणा इसनै भी कह दिया कर। क्यां की कह दी उसनै? अर क्यों कह दूं? क्यां तै या घर में रहंदी कोनी, खांदी कोनी है। मैं तो के रोला कर राख्या सै? रोला तो या करी सै बिघन की जड़ी। किमे बताओगी की? इस बहू नै जोहड़ पै भेज दी डांगरां नै लेके, ना बता ये डांगरां नै पाणी प्याण तो खातर सै के। जोहड़ पै भेज राखी थी? अरे जोहड़ पै डांगर ए कोनी। डांगर कोनी? तो फिर वो खोला गई कड़ै? आज ए भरोसा छोड़ के गई थी इनका, आज सिमाणा चढ़ा दिए वे। मन्नै लागै तेरे भी डंडक्यां की कमी रह रही सै। अरे पहली कोई बात बिना सोचे समझे बेरा पाड़े न्यू ही ना भूके कर तू। सुणी सै जिद्दे तो कहण लाग रही सूं। के सुणी सै? अरे वो डांगर तो मैं बखत तै जोहड़ म्ह तै काढ के नर नोरम बांधे, आड़ै बांधी राखो, चीचड़ा घर कर दिया। ल्यो सो अर तूड़ी सरकाए दियो उनकै आगै। तीन कमरे तूड़ी के भरे थे। 30 मण तूड़ी भी कोन रह रही, सारी गमां का काढ दी वा भैंस तमी। देख ले माँ इस चालबाज के काम, इसने सारा बेरा था अक बाबू ने डांगरां तै पाणी प्या कर भीतर बांध दिए, फेर भी जाणबूझ के इसने मैं भेजी हूँ। हाँ, अड़ियो दड़ियो बुढ़ली पे पड़ियो। अरे सारे नाम इस बहू के क्यों लगाई जाओ हो? इसने बापड़ी ने क्यां का कोन बेरा था, वो तो मैं आपे अपनी मर्जी ते काढ के बांध के आया सूं। बाबू ने तो आवेगी कि मेरी। ना, इस बहू ने पीट द्यो तमी, मेर आवैगी। कोई काम करै सै उसने तमी ना करण दियो। अर मेरी बात सुण, तन्नै शर्म आवै सै के? स्याणी बणी फिरै तू, न्यू कह मैं घर की बड्डी सूं। ये बात भीतर नै बरंडे में भी हो सकै। अड़ै जोहड़ पे पांच आदमी बैठे, सारे कान थारे कानी सै। न्यू कह देख साल्यां जूत बाजै सै। अच्छा, या तेरी समझदार बहू है, लड़न लाग रही थी उस छोटनी गेल्यां। तो या तो सही पूछै थी उसने, तू क्यों भेज के गई थी बता? अच्छा, मैं घरां ना हूँ तो इसका मतलब काम ए नहीं करै ये? तू काण में जा थी, जिब तन्नै जांदी मैं न्यू कोन कही के मैं अपणा आप संभाल ल्यूंगा भैंसां नै। अन बहुआं नै तू कहे क्यों थी? तो और के बणेगा इसका? बोलण चालण का इसनै ज्ञान ना, पढ़ण लिखण का इसनै ज्ञान ना, खाण पीण का इसनै ज्ञान ना, ओढ़ण पहरण का इसनै ज्ञान ना। तो किमे तो काम करण दे इसनै, किमे काम करै तो तू साझेदारी भर ले इसकी। और डट जा पटवारी, न्यू कह्या करैं छाज तो बोलै, छालणी भी के बोलै। स्कूल में तू गई थी के इस बहू पै आंगली ठाण लाग री? निरे आलणे चुगण की थी, कड़ै माथा में लिखी गई मेरै। तेरा ढूंढ बसा दिया होगा। बसा दिया। तो या भी आपका बसावैगी। बसा लिया, न्यूए बसावेंगे। अनपढ़ ना अनपढ़ बतावै सै, बताया। जिसका पढ़ाई में दिमाग नहीं चालै, तो उसने सारा दिन काम लगाए रखेंगे। दो अक्षर या फालतू के पढ़गी, बस सब दिन खाट पे बिठाए रखै, जाणू इस घर की नौकरानी हूँ। बेरा नी के समझ राखे, आदमी ए काम का कोनी, थोड़ी घणी मेर लेवां नी, कोई किमे कोनी कहवै मेरे ती। आ गया के? तेरी ए बाट थी। अरे सारा दिन इस टेप रिकॉर्ड नै चालू राखै है तू, कोई इसती बंद भी कर लिया कर। तो के करूं, करम फूट गए मेरे तो। सब दिन करे जाओ काम घर का, नौकरानी हूँ इस घर की, बहू वाला तो ढंग ए कोनी। क्यां तै? क्यां तै के? ओढ़ण पहरण नै मन्नै टेम नी, खाण पीण नै मन्नै टेम नी, कदे बाहर भीतर जाणा पड़ै तो भी उसनै लेके जावै। सब दिन खाट पे कापी ले बैठी रहै, बहाना मिल रहा उसनै, सुथरी ढाल लागेगी नौकरी वा। नौकरी लागो अर चाहे ना लागो, तन्नै टैं टैं करण की जरूरत नहीं है। अगली का धणी पढ़ाण आळा, उसके सासू ससुरा उसकी मदद करण आळे, तन्नै तो सिर्फ काम ए करणा होगा। तू क्यां खातर पाछै नै हटण लाग रही है? यो धणी तो मेरा भी है, सासू ससुरा मेरा भी है, फिर मेरी मेर क्यां तै कोन लेवो तम? मैं बिगानी हूँ के? तन्नै बिगानी कुण कहण लाग रहा है? अरे एक बात बता दे, न्यू कह्या करै इंसान के कर्म तय करै उसका समय नै, किसा लिकड़ेगा किसा नहीं। इब अगली अच्छे कर्म करके आ रही है तो अच्छे तरीके तै जीण लग रही है, आपां नै माड़े कर राखे हैं तो आपां नै यो काम में पीड़ना पड़ रहा है। अच्छा, वा तो पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, मैं गोबर गेड़ूं हूँ उरै सब दिन। कोई मेरे बारे में क्यों कोनी सोचता? फिर तन्नै बिना कखर आए कुण मैनेजर बणावैगा? दो एक क्लास पाछै हूँ उसतै, तन्नै कदे गौर करी भी तन्नै भी पढ़ा द्यूं, हैं? मानूं कम पढ़ रही हूँ थोड़ी बहुत। अर करम तो मेरे फूट गए, मेरे माँ बाप नै उरै घाल दी खामखां। और किसकै जा, तू जेलदार कै जाणी थी? कड़ै नौकरी आळा कै जाऊं, अरे काम तो कोनी करणा पड़ै रे। नौकरी आळा तो 6 फुट की ले रै, अर नहीं तो 5-10 तै तो नीचे मानैं ए कोनी। तेरी हाइट 4 की रहेगी, कुण ले जाएगा तन्नै? फिर वा कितनी का लंबी, उसने भी ओटी होगी किसे नै। वो उनका काम है, अगले की सोच, उसमें आपां नै किमे पड़ण की जरूरत नहीं है। लेकिन एक बात सुण ले, मैं जब भी घर में आऊं, मन्नै तेरा यो टेप रिकॉर्ड चालू पाया तो देख लिए थप्पड़ खागी। बात तो तू इसी करै, जाणू बेरा नी कितना बिजनेसमैन है। तेरै आ तो गई होगी मैं, तेरे करम तो इसे भी कोनी थे जो मेरे बरगी आ जाए तेरै। अच्छा? हाँ। रहण दे रै, तू कड़ी जा रही, कुआं टिक दिए कोनी, टटीरी जो बोलण रही। चल एक बार खेत में चलना है। बस यो ए काम रह गया सब दिन, कदे खेत में, कदे घरां, कदे घेर में, क्यों? चल लगी, खेत में जागी। हाँ, लेके जाऊंगा, छोड़ूं कोनी, और दूसरी नै लेके जाऊं। मेरा पीछा छोड़ दे, ठीक कहूं मैं तन्नै, कोनी जांदी मैं तो। तू कोन जावै है? तेरे तो जूत भी जागा। खामखां क्यों पिटण के काम करण लाग रही है? राजी सलाम चाल पड़ै। हाँ, हाँ, मन्नै कह लो सारे जणे, क्यों फालतू हो रही मैं? मेरे माँ बाप गरीब है, जदे बोलो तम इतने। गरीब तो मैं भी हूँ, अमीर सूं मैं। मैं तो किसे का कोन रोंदा जाके ना, मेरी सुण लो। अरे एक बात बता दे, काम करे तो कोई माड़ा हो के? तेरे माँ बाप नै न्यू ए ब्याही होगी तू, अक अपणा जाके ना आगे काम धाम संभालिए, ढंग सिर घर नै बसाइए। न्यू बता कितना काम करूं, सवेरे 4 बजे उठूं और रात नै 10 बज जावे। कोई ना। मेरा भी और किमे जी करता होगा। मेरी घणखरी घाण रात सारी खेत में लिकड़ जा, और ट्यूबवेल तेरा बाप चला के जा, चल। भला हो तेरा। देख, के गदर फंड मचा रख्या है। हाँ, देवी। खुल गई जी आंख? आ गए थम? ना, राह में हूँ इबे तो। फोन भी ना करया थमने। फोन करण ना, मैं एक बात बता, किते बिरानी जगह आऊँ हूँ, पर तू इस फोन ना छाती के ला के न्यू पड़ी, बालक सै यो? किताब होनी चाहिए थी तेरे हाथ में। पढ़ती पढ़ती ए सोई थी। अरे आजकल बुकां में काम कोनी आता, फोन में आवे, फोन में ही पढ़ूं मैं। मन्ना मतलब नहीं है, काम तेरा फोन में आवे है, किताबां में तो पढ़ेगी, के करेगी? मन्ना ब्याह जद करया था कि मन्ना बराबर की नौकरी आली चाहिए थी बहू, नहीं मन्ना कोई चाह कोन था ब्याह कराण का। अर तेरा बाप ने भी याए बात कही थी, अक म्हारी छोरी नौकरी लागेगी। हाँ तो लाग जाऊंगी नौकरी, थम के एक ए मिनट में नौकरी लागे थे, अक बाहरणै आगे धरी है मेरे खातर। तो नू सुत्ते सुत्ते तो नौकरी कोन मिले। देख ले कुकर मुंह ना पाड़न लाग रही है इब्बी भी। चार दिन रह रहे सैं, तैयारी कर ले। करण लाग रही हूँ तैयारी, थमने ना बेरा, कोई मिनट इन आँखां ने भी आराम दूं। पेपर देण जाऊंगी, जब उड़ै आँख दुखे गई तो कड़े तै लिख के आऊंगी, नू बताओ। आँख पुड़ाई थी मन्ने, नौकरी नुए कोन मिल रही। तो मेरी भी फूटी ए पड़ी है आँख, बेरा कै दिन हो गए सोए ढंग तै, दिन रात कती पढ़े जाऊं हूँ। आँख दुखण लागी इसी भूंडी। अब नू सोचूं ना अक ले ऊपर हांड लूं या बाहर हांड आऊं, जद तेरी भाभी टोक दे है, अक यो काम कर ले और वो कर ले। उन तै तो मैं बात कर लूंगा, और काम तू क्यों करेगी? काम करेगी भाभी। हाँ, भाभी तो जरूर करेगी। करवा ले तू भी, घलवा ले नहाण खातर ताता पाणी। इतनी भली ला ली के तन्ने, कुछ काम ना करती, मेरे ते कहे जा सारी हाण। अब बेरा है, मन्ने भेज देगी जब्बे जोहड़ पे। माँ जा रही थी कल, और मैं जोहड़ पे भेज दी, अक जा डांगरां ने लिया। के मतलब था यो? फिर तू गई क्यों? तन्ने फोन करके उसे टाइम मेरे ते बतानी थी। मेरी आदत कोनी नून की नून, नून की नून लाण की। इब एक एक मिनट में थारे धोरै फोन करती अच्छी लागूंगी? अरे जो बात गलत सै वा तो बता सकै है। कोई ना, इब बता दी ना, इब मार लियो माथा, इब समझा दियो अपनी भाभी ने, आ जा तो उसको समझ में। मैं तो बढ़िया ढाल समझाण जाणू हूँ। ठीक सै, पर मैं नौकरी की चिंता ना करो तुम, नौकरी तो मैं लाग के ही रहूंगी। बेरा मैं कितनी मेहनत करूँ हूँ। भाई, याए उम्मीद सै, कदे पाछले दिन इसा ना होवै अक मैं बाट देखे जाऊं। ना ना, बाट क्यां देखोगे? थारे तै फालतू बाट तो मैं देखण लाग रही हूँ नौकरी की। तो एक पाणी का गिलास तो प्या दे। अरे सुण इसके, के धर राख्या भीतर, कितनी देर होगी रुक्के मारदे नी। पीसे ल्याई हूँ, बिल भरना है। ले, 520 रुपये हैं। अरे बिल तो भरया जागा, बिल का लागण दे आग। अरे मैं न्यू कहूँ था सुतरावार सै, आज वा स्कूटी लियावां। मन्ने इसा लाग्गै, इन बहुआं के स्यामी तू अपना जलूस कढवावैगा। तै सारी उम्र जलूस ए काढे सै, उरा की और करया भी के सै। जो काम कही ना, वो काम कर लियो, फालतू बात ना करया करो। जमाए शर्म कोनी। गधे की आंख में घी घालै, बोल्या मेरी फोड़ सै। और तेरा ए भला चाहूं सूं, स्कूटी लेगी तू ही जागी। मन्ने किते सींग फंस रहे हैं आज। अरे नुकसान करण पासा ही तो सींग फंस रहे हैं, न्यू कह वो स्कूटी लियाऊं कढवा के ने। नुकसान तू होण दे इसके, तेरा होण दे। ले रुपये। ले, उड़ै बिल भरण जा, मैं कोई दोहरा थोड़ी ले रहा, यो 20 का बदल दे। इसका क्या बिजली पड़गी? अरे तेरली ढाल कूण पाट रही सै इसकी, खोलेगा वो। चाल जागा यो, छोरी के कोनी दे के आणे, बिल ए भर के आणा है, आपे चला लेंगे। घणी स्याणी ना बणे, के सुथरी ढाल के छोरी के दे के आणा, छोरी ना आवड़ी ना कदे दे भी सके, 2 रुपये कानी कोनी करे तू। एक बात तो सै बाबू, तामी हो तो रहे हो बालकां तै भी भूंडे, वे भी इस ढाल जिद कोन करदे होंगे, जुकर तामी लाग रहे हो करण। गलत बात कही सै के मैं? ठीक कहूँ सूं, यो 20 का पाटोड़ा दे दिया, चाल ना चाल, सौ बात। तो इसे तो 10-20 तेरे धोरै भी होंगे। ले, इसका राज में, अरे दादी के लेवे कर जा, इसी भली सै के या, एक एक रुपये का हिसाब राखै है। मन्ने मेरे आली बात कर लेण द्यो, थारी इन बातां चक्कर में है ना, फिर मैं जाऊंगा भूल। हाँ बोल बेटा। मन्ने नू बता दे माँ, इसने क्यां खातर ब्याह की लेके आए थे? क्यां खातर ब्याह की लेके आए थे? के कहना चाहवै तू? मैं नू कहना चाहूँ, या इस घर में नू आई थी, अक पढ़ेगी और फिर नौकरी लागेगी, घर का काम क्यों करेगी या? घर का काम है? हाँ। के बात देवर, और मैं करे जाऊंगी घर का काम? क्यां खातर ब्याह था तू? इसे बात खातर भी थोड़ा घणा सहारा लगवाओगी? ना, गलत बात भाभी, या खोल होई थी अक मैं ब्याह जद करूंगा, जद क्या तो मेरा नौकरी लाग गई आओगी, अर या फिर नौकरी नहीं लाग रही ना, तो आगे पढ़ेगी और फिर नौकरी लागेगी। तू तो इसी बात करे जाणै हम या अगले अंगूठा टेक के अरे सब हाथे को लगवाण दिया। तो नाट जांदे उस टाइम पे। ब्याह की इतनी सारे साची कोनी होवे, थोड़ी बहुत तो कह दिया कर, अभी काम कोनी करवांदे। डट जा, घणी दादी ना बणे, नास की टाटी तो तू ए सै। मन्ने कहण लाग रही, मन्ने ऐसा के कर दिया? जो अक्सर बात होगी, बात तो बोलूंगी। जै इसी हक की बात करण है, तो अपने काम ते ही काम रखे। फालतू बोलै ए ना। अरे या तो बेरा ना की करेगी कोनी, ताम ही माँ बेटा इस बहू नै जमा खो के छोड़ोगे। तू न्यू बता, थोड़े बहुत घर का कामां में हाथ बटाओगी, जिद्दे किमे ज्ञान होगा, नौकरी ना मिलेगी तो कड़ै जोगी को रहेगी या? मैं बताऊं बाबू, ये करै तू बेफजूली बात है। आदमी एक के काम पर ध्यान राख सकै है। अगर जिसनै नौकरी लागणा है ना, वो नौकरी जदे लागेगा जब उसका ध्यान ए पढ़ाई में होगा। उन्नै 70 काम बता दोगे, वो किसे बळ का कोनी रहवै। अरे बाबू, पहले न्यू बोलोगे तो कड़े तै नौकरी लागूंगी। मैं तो इतनी मेहनत करण लाग रही और थारे ये जवाब। अच्छा, या तो पढ़ी लिखी हो के एक के बात पे ध्यान रखेगी, या तेरी माँ सारा घर पे ध्यान रखै, इसका किमे को बिगड़न है, और जमा अनपढ़ लट सै। डट जा सत्यानाशी। बेटी, तू चिंता ना करै, तू है ना सिर्फ पढ़ाई पर ध्यान दे। देख, आज ये इतने रुपये आए हैं, मैं तो न्यू चाहूँ बेटा, दूसरे हाथ में भी इतने रुपये आवैं ना, तो मेरी आत्मा नै शांति सी मिले। तो ये रुपये एक के ढाळ आ सकै हैं, जुकर मन्नै बताई है, या सिर्फ पढ़ाई करेगी। अगर दोबारा तो मन्नै इसी कोई शिकायत मिली, अक भाई तम इसनै काम की कहो हो, मैं गेल्लै ले जांगा और ओड़ै राख लूंगा। ना, ना, पढ़ेगी सविता, तू पढ़्या कर और काम या करेगी। और घणाए काम का रोला माच रहा है, तो 5000 रुपये मेरे पै और ले लिया करो। नौकरानी वो मन्नै दे दिए कर तू। ले, मैं भी वो इलेक्ट्रिक स्कूटी ले आऊंगा, उसकी किस्त भर लूंगा और 100 काम करूंगा। इस बहू वाले काम भी मैं कर दूंगा। अरे ये तेरी माँ नै देवण पीछे कोई काम कोनी आवे। किसे नै बर्तन नै तो दे कोनी, सारे नै मूसे खांगे कूण में। मैं बताऊं बाबू, या लेण देण तन्नै सौंपी है मेरी माँ ती, म्हाम कोनी सौंपण आले थे। मन्नै बेरा था के, एक बार धोखा हो गया, मन्नै न्यू था के यो उम्र भर का रासा हो गया। रासा के हो गया? दो आने बचाऊं ए सूं। तू मेरा बैग ल्या दे, इनकी तो ये न्यूए चल रही रामायण। न्यू करे, सारे घेटी में गूठा दे दे, सारे बच्चे, कोई खर्चण आला ही को रहेगा। तो पीसे है ना, किमे काम सिर खर्चा करै, बेफालतू न्यू बगाड़ना कोनी। मेहनत तै कमा बालक है। भूखा घरां ही किमे देखोड़ा सै कोनी, जायज सर बरते। लड़ ल्यो ताम ही, लड़ ल्यो, बढ़िया ढाळ लड़ो। ये भी कसूते आई माणस है। जे तो न्यू बोले प्लाट बेचां कोनी हो, अरे सागी दुश्मन तक दे दिया। यो जंगला ही बंद करना पड़ेगा। बाबू नै राशि दी बिना बात की। के देखण आ रहा तू उरै? अरे देखण के लाग रहा हूँ, या सीर की कांध है। अर मन्नै नू कही थी उस टाइम पे, मखा यो प्लाट के बेरा अगला देवै के नहीं देवै, इस तै आच्छा उरै जंगलां में ना लगवावै, नुआ छोड़ दे। अगले कदे चीणेंगे ना, तो इसके बीच की ईंट घाल देंगे। आपां नै बणाए 5 साल हो गए, पंखा जिसा काम कराया जाकी। बाबू नै के गलत सोची थी? ठीक सै, तू भी अर बाबू भी सारे बढ़िया सोचो हो, मेरी ए सोच गलत हो रही है। हाँ, हाँ, घर में एक तू ए ठीक है, बाकी तो सारे बेकार है। हमनै तो सोचण का ही कोनी बेरा। अरे एक बात तो, तेरै किमे बीमारी है के? क्यां खातर? अरे मैं कितना आराम तै बोलण लाग रहा हूँ और तू कड़िया में गोली करण लाग रही है। आराम तै बोलूं नी, तेरै समझ में कोनी आवै। जोर तै बोलूं जदे बेरा पटै तन्नै। कान बेरे हो जे तेरे तो। एक वो देख ले, 70 सुणा गया जांदा जांदा, मेरी लुगाई तै काम ना कराइयो, पढ़ै पढ़ैगी। तू कोनी बोल सकदा मेरे खातर किमे? मैं बोल के के करूँगा? सुणै कौन गा मेरी? एक काम कर ले, अन्ना हजारे की तरीके तै अपणा अनशन बैठ जा तू, कोई न कोई तो तेरी सुण ही लेगा और तेरी पैर भी पड़ जाएगी। सलाह सलाह दे सकै, मेरे हक में ना बोलिए। तन्नै तो नेम ठा राखी है मेरे कानी बोलण की, तन्नै तो नेम ठा राख्या है ना बोलण का। कोई किमे कहे जाओ, तू चुप रहिए। लुगाई की इज्जत सासरे में जद होया करै, जब उसका धणी गेला हो, फिर मेरे गेला तो है कोनी। हैं? लोगां की सुणनी है मन्नै तो, कदे कोई कह दे किमे, कदे कोई कह दे। बाहर का कहणा है कोई, घर के तो कहंदे होंगे काम धाम खातर है, और उसके काम के कहंदे तेरे कट ज्या हैं। अच्छा, कहूं जद तो वे घर के बण जे, नी मेरे खातर बाहर के बण जे। के बात है? पहले भी मैं काम करया करदी उसका आण तै पहले। अरे इस तै आच्छा तो रांडा ही ठीक था, मैं एकला खा कमा ल्यूं रे। सही था, मेरे तो कर्म कोनी फूटे रे, तू रांडा ही रह जा रे। तेरे कर्म क्यों फूट गए? तू तो खागड़ी पाकदी आण लाग री रोज की, कर्म तो मेरे फूट गए। कौन सुणै मेरी? किस पे खागड़ी पाक गई मैं? चाल तो उसकी है। सारे सुणै हैं। सारे। मतना कड़िया में गोली कड़ा तू, ना लोगां नै तमाशे दिखावै। बता, साबत दिन कापी ले बैठी रहे, सज धजण नै उसनै टाइम है, हैं? फिर तू बैठ जा कापी लेके ना, तेरा ज्ञान सै पढ़ाई का, टाइम तक या बेरा कोनी, बस में तो तू ऊंच के चढ़ै, कौन सी साइड जा गया? फिर के गलत कर दिया मन्नै? के गलत कर दिया? इतना पढ़ना था नी, आपके घरां पढ़ गया अर नौकरी लग गया अर पूरा तो खामखाई काम तो बचा वा। और तेरे बाप के भी तू बेरियां चढ़ चढ़ के बेर तोड़ तोड़ के बेचा करदी। मैं तो तोड़ूंगी बेर और खूब बेचांगे, मेहनत करां, किसी के हराम की कमाई कोनी खांदे। हाँ, तो फिर तेरी सुसरी रांड उरै कर ले मेहनत है, उरै तन्नै वो दे देंगे खाण नै। तो न्यारा हो जा, कर लूंगी घणी मेहनत, सीर में कोनी कमाऊं। हाँ, यू बढ़िया काम है। शाबाश, अच्छी सोच है, न्यारे हो जाओ। परिवार नै जोड़न की बात ना करिए, तोड़न की पहलां करै। वा कोनी जोड़न की सोचदी परिवार नै, हैं? न्यू काम कोनी चालै, एक जणी बैठी रहवै, एक जणी काम लागी रहवै। सोच ले किमे मेरे बारे में। उस बोड़िया नै कितने दिन हो गए उरै आई नै, मन्नै तो कदे बोलती नहीं देखी। और हाथ जोड़ूं भगवान, कर ले अपणा काम धाम। बोलै क्यों गी? बेड में सारा सामान मिला उसने, चाय ल्या दो, रोटी ल्या दो। फालतू तो घर में मैं हो रही हूँ, नौकर बना के धर दी। मेरे बाप तै बात करूंगी, न्यू काम कोनी चाले। अच्छा, न्यू बता, तन्ने रोटी खा ली? मैं ना खा के आई, मैं तो जाके खाऊंगी। देख, तेरे तै बात करण खातर है ना, न्यू चक्कर काटणे पड़े हैं। इब घरां तो सारे थे, ज्यां तै मैं आड़े पड़ोसियां कै आई हूँ बात करण तई। और के? और तू है फिर भी मेरा प्यार ना समझता, फिर भी लड़े जाओ सारी हाण मेरी गेल। ले, मरेगी के, पाणी पी ले, कितनी देर होगी बतलांदी ने। ए, इस तै बात करती हाण भी मरूंगी तो मैं मरूंगी। डट जा, फिर पी लूंगी पाणी। तेरा जेठ आण नै हो रहा सै, जो उसने बेरा लाग गया ना, गेली तो तन्ने मारेगा और गेली मन्ने मारेगा, दोनों जणी मरांगे। ले पाणी पी और न्यू कर। अच्छा सुन, एक मिनट रुक। अच्छा सुन, मैं तेरे धोरै फेर करूँ, ठीक है? हाँ, करूँ, 10 एक मिनट में, रुक जा एक बार। इतनी देर ना बतलाया कर, कुआं फंस गई ना, मुश्किल हो जाएगी। कितनी एक देर बतला ली जीजी, जे ये डर डर के मन्ने बात करनी पड़े तो मैं अपने घरां ही ना ठीक सूं। तेरे धोरै नू आऊं मैं 7 घड़िया के लिए, आराम तै बात कर ल्यूं बिना टेंशन के, और तू खामखा ही पोरी चढ़ाई रहे है, जेठ आ जाएगा, वो आ जाएगा। बेबे, तेरा आला तो लाग रहा है नौकरी, और मेरा सै भैंसां का व्यापारी, और आंदे नू कहेगा, या बहू के करे सै आड़े, के जवाब दूंगी मैं? हे जीजी, हद ए कर दी तन्ने तो, शर्म नहीं आती थोड़ी बहुत नू कहती हाण? इब नू बता, अड़ोस पड़ोस में आया जाया भी होया करे, या बात क्यूकर कह देगा मेरा जेठ, अक या बहू क्यूकर आ रही है? ए बेबे, ये पड़ोसी इसे सैं, और फिर रही खुई मेरी सासू इसी सै, आंदे सी खा देगी, नू कहेगी 2-2 3-3 घंटे बैठी रहवे सै। ए, ठीक सै, साफ साफ नू ए कह दिया कि आगे म्हारे मत आइए, मैं तो टाल कर दूंगी। ए न्यू ना कहती, आ तो जाया कर, फिर नू होया करे, आध पौना घंटा बैठ जा, तू 2-2 3-3 घंटे लगा के जा सै। और मैं नू पूछूं, क्यों बात करे सै? बढ़िया तो है, अच्छी सरकारी नौकरी लाग रहा सै। तो फिर नौकरी लाग रहा तो उसकी नौकरी ने के मैं चाटूं? मन्ने कोई मतलब कोनी, ना उसते ना उसके घरक्यां ते। मैं तो है ना इस छोरे ते प्यार करया करती ब्याह ते पहला भी, वो तो मेरे घरक्यां ने जबरदस्ती ब्याह कर दिया। अरे। तो आए भरण, जब इतना ही प्यार करया करदी तो भाज जांदी लेके ने। कोन्या भाज्या गया, तू ना समझे इन बातां ने, मैं ही समझूं, मेरा ही जी जाणे है मैं क्यूकर काट रही हूँ दिन। ठीक सै बेबे, जे थारा इतना ही मन मिल रहा है ना, तो करी जाया कर बात, मन्ने किमे फर्क ना पड़दा। बस एक बात सै, मेरे कानी भी देख लिया करिए। तेरे कानी देख लूं मतलब? तेरी भी बात करानी है के? ना बेबे, मन्ने इसे इसे पंग्यां में ना पड़ना। मैं तो नू कहूँ सूं, कदे तेरी सासू नू कहवै, उनकै बैठी रह, रोला का काम ना करवाइए बेबे। अच्छा, घणी ना डरे, तेरे जी ने कोन्या रासे करवाती। ठीक सै, जाऊँ हूँ इब तक, बतेरी बात होली, काल आऊंगी। और काल है ना, मैं बखत ते आ जाऊंगी, मेरा काम कुम करके ना, ठीक सै? और आऊँ ना, इतना काम करे पाइए। मन्ने के करना तेरे धोरै बैठ के, तन्ने तो वो ही फोन पर बत्ते फोड़ने सै। मेरा काम हो या ना हो, तेरा जरूर हो जा सै। देख ले, क्यां का लखण कोनी या, राख काढ़ के ना आड़े इकट्ठी कर दी, न्यू कोनी घाल ले जा। अरे सिलेंडर ने भी आज ए खत्म होना था। मेरे भी सिर में जमा कसूता चक्कर चढ़ रहा। सविता ए, ए सविता, ए के करे बेटा? हाँ माँ। ए बेटी, मैं नू कहूँ थी, सिर में कसूता दर्द हो रहा है, जमा पाटा सै। एक काम कर दे ने, घेर में तै पाँच चार एक गोसे ठा ल्या दे, इस सिलेंडर कै भी आज आग लागणी थी। माँ, जो गोसे लेण चली गई ना तो आधी पढ़ाई खराब हो जाएगी और मुश्किल है क्वेश्चन आंसर याद होए हैं, भूल जाएंगी, फेर फेल हो जाएंगी। ना ना, तू तेरी पढ़ाई पर ध्यान दे, इब काला फेल नहीं हो जाएगी, दो बार आली तो बर्दाश्त हो ली है। ठीक है माँ, मैं तो पढ़ाई पे ध्यान दे रही हूँ, चिंता ना करे। अरे पढ़ने लाग रही थी, खामखा ही थमने रुक्का मार के बुला ली। किसका फोन आवै सै? अब माँ, इब आई मैं, एक मैंने इसतै बात कर आऊँ, मेरी फ्रेंड का फोन है, और या ना पेपर की बताती होगी मेरे ते, पढ़ाई के बारे में बात करेगी। ठीक सै, इतना कर ले काम, मैं इब आई इसतै बात करके। कोई बात ना, ले गोसे तो मैं ले आऊंगी, और वा भी खेत में भेज दी। घर का काम न्यू बेरा मेरे पर बणा कोनी, आसंग कोनी पहले। सविता ए, माँ। कौन सी कोन दिखदी? बेरा नी किन्ने चाल के जा रही है, कोई ना दिखे। जब इतनी बार फोन काट लिए, पागल हो रहा है के? दिमाग नाम की चीज है कि नहीं? मेरी सासू थी धोरै, जो उसने बेरा लाग जाए तै। इसा के जरूरी काम हो गया तने? इतना भला ना है जो तने मेरी याद आओगी। हाँ तो कही तो थी काल मिलण आ जाऊंगी, इब एक दिन का भी सबर ना होता के? हाँ, होगी तेरी बात पूरी? होगी मेरी तो बात पूरी, अर तू के आड़े मेरी बात सुणन आई है? हाँ, सारी सुण ली मन्नै, घणी स्याणी बणै थी, या पढ़ाई चाल रही तेरी, सब दिन बकवास मारे जा लोगां गेल, न्यू पेपर पाड़ेगी तू। के सुण ली तन्नै? फालतू बोलण की जरूरत ना मेरी गेला, समझ गई? अपणे काम तक मतलब राख। अरे इब भी तेरी जबान चले, नीचे चाल, सारां आगे बताऊं नी तेरी बात, जब बेरा पटेगा। चल नीचे। भाई समझदार माणस मेरे अपणी सबते इज्जत प्यारी हो। नेम बिगड़ जा, धर्म छूट जा, जिस घर में धन की हारी हो। बहुत तन्नै आफत ठा दी घर में। हाथ। माँ। छोड़। के हो रहा सै? के बिजली पड़ गई है? बिजली पड़ गई? सुणेगी जद, तन्नै भी बेरा पड़ जाएगा। हाथ के मारे? बताऊंगी सच्चाई तो। तो किमे बात भी होगी, बता के बात सै? पटेगी या, नौकरी लागेगी नी तेरी बहू तो। फिर के शक सै, लागेगी। तेरा तो रोणा न्यूए पड़्या रहेगा। रोणा मेरा कोनी पड़ रहा, रोवै तो तू गी, जद तन्नै बात बताऊंगी। के बात बताओगी? तेरी तो राम कहाणी न्यूए चाली जा है, काम करदी तो जोर पड़ै है। हाँ, काम तो मैं करदी ए कोनी, सब दिन मैं ही लागी रहूं। इसनै बिठा ले सिर पर, ऊपर कौन से पेपर देवै थी, बोलदी कोनी इबे। तू बताओगी कि मैं बताऊं? तो के बात है, बताओ भी गी। के हो गया? या कोनी बोले, मैं बताऊंगी। गैर मर्द गेला बात करे थी या, सारी सुण के आई हूँ। बात कर दी? हाय। देख इसका फोन है, चेक कर लेगी इबे। फोन दे उरा नै तेरा। तेरा सावरा ही ढूंढ में कुआं, राम तै बोलदे पाओगे? मैं तो राम तै बोलूं थी, मन्नै के बेरा किमे कहाणी और चाल रही है, या तो ऊपर नीचे हुआ नी, बेरा कोनी पटा र मन्नै। अरे को फोन दे उरा नै। देवे कोनी या। न। फोन चेक कर इसका पहली बात। मेरा इसकी गेला के लागा देगा बे माँ, फोन चेक करे इसका धणी। वो सै घरां, घर नै तो तू सै, नंबर बाज के बता किसका नंबर है, ना फोन मिला के दे, मैं बात करूंगी। माँ। यो के बात करेगा, मैं बता दूंगी। मैं करूँ थी एक छोरे तै बात, अर मैं उससे तै प्यार करूँ अर उससे तै ब्याह करना चाहूँ थी। वो तो मेरे बाप के फूट रहे थे जो थारे जिसा के ब्याह दी मैं। ये क्या है? ठीक हो गया माँ, मन्नै बुरी बतावै थी तू। इब आंख्यां देख ली होगी, इब बेरा पटेगा। बढ़िया बहू थी तेरी तो या। हाय, म्हारे गेले धोखा। बोला कोनी। धोखे आली कौन सी बात होगी माँ, जब मैं ना चाहती थारे छोरे नै, कोई जबरदस्ती है के? फिर क्यों ब्याह करया तन्नै? नाट जांदी उससे पहले। मजबूरी थी मेरी। क्या की मजबूरी थी? मेरे छोरे की जिंदगी खराब करनी थी के तन्नै? के रोला कर राख्या घरां? शांति तै रह सको कोनी कोई। बाबू, आड़े तो ओरे पुआड़े पथण लाग रहे हैं। बाबू, तेरी बहू नौकरी लाग गई। नौकरी लाग गई? अच्छा, फिर तो मिठाई ल्याण का हक बणाए सै। डट जा, हलवाई बणन नै रहण दे। इसनै तो औरे ढाल मीठा मुंह करवा दिया अपणा। इसमें हलवाई बणन आली कौन सी बात सै? कोई बात तो बताओगी तू। बात है, घर का नाश हो लिया, इज्जत का बट्टा लगा दिया इसनै, बेलखणी नै। बेरा ना कड़ै करमां में धरी थी म्हारै। मन्नै क्यां में इज्जत का बट्टा ला दिया अर के कर दिया इसा के भाजगी? तो कसर भी के रहगी? देख के सुथरी ढाल मुंह बणा के कहण लाग रही है, हैं? कह दी अर भाजगी अर बात करगी, बात एक के सै? गैर मर्द तै बात करण लाग रही सै। अर मैं न्यू सोचूं, ले पेपरां की तैयारी करे सै, फोन में पूछे जिद्दे, जिद्दे मैं न्यू करूं, दो बारी फेल हो ली, इससे कारण फेल होई है तू। हाँ बस, थारै तो आगे इस बात की लाग रही है, अक मैं नौकरी क्यों ना लाग रही, अर ना लागूं मैं नौकरी। मन्नै इसे परिवार में रहणा ए कोनी, जिन्हें रिश्ता की जरूरत कोनी। थम बस रुपया के भूखे हो, कमा के दे दो थमनै। तो और मन्नै बहू की जरूरत कोनी तो? नौकरी खातर ब्याह के ल्याए थे तन्नै, अक पढ़ लिख के नौकरी लागेगी। तो एक काम कर, बेच दे तेरे छोरे नै, बतेरे रुपये आ जांगे। फिर फालतू बोलै सै। रुक, इब मन्नै न्यू बता तू, डटिए, कुड़त्या में तो लिकड़न ना हो रही, तन्नै न्यू कहंदा, इस बहू नै इतनी सिर पर ना बिठावै, इब तन्नै ही सेधेगी, क्यों इसनै काम लगावै रे। सेधण का मौका ए कोन दूं मैं, डट जा। बाबू, काम किस तरह करवा ले इससे? या तो नहाई धोई सिंगरी रहवै, हैं? तू बीच में क्यां तै बोले है? क्यों ना बोलूं मैं? के मतलब तेरा? तू मैं पड़े सै। मन्नै मन्नै कहे जाओ, ये देख ले इसके चरित्र है। तो बस तो फिर अगला भुगतेगा, या भुगतेगी। हैगा, बेइज्जती तो अपनी भी होगी। वा क्या सोचे थे ये? बाहर पाणी ल्याण जाऊंगी लुगाई, या मेरे मुंह में गू देगी। जुण सी बळद के जू कमावै सै ना बहू, उसका तो मैं पड़े सै ये। और लिकड़ जाओ उरै तै। हाँ तो लिकड़े जाऊंगी, थारे जिसा गेला मन्नै ऊं भी ना रहणा। ठीक ए होया तन्नै खुद ए मेरे तै बैग थमा दिया। मैं अपणे घरां जाकर नू कहण जोगी तो कोनी रहूंगी, अक मैं अपणी मर्जी तै आई हूँ। हाँ, हाँ, जा, मर्जी, जा। तेरे जिसी की के मर्जी है, कौन राखै था तन्नै बेलखणी नै? बहुत सुथरा काम करया बे माँ, अगले धणियाणी तो आ लेण दे रे, उसनै बूझ लेंदी। पूछणा क्या लागै था? अच्छा, धणी नै बेरा हो तो वो रख के इसनै। तड़कै वो न्यू कह देगा, मेरी बहू पर झूठे इल्जाम लगा के भजा दी, तामी फिर के करेगी? रहण दे बाबू, सारा बेरा है। बता देंगे उसने। इस घर में सबने सारा बेरा सै, हम ही अंधेरे में सां। माँ, एक बात बताऊं, जरूरी कोनी होंदा कि पढ़ण लिखण आले पक्के नौकरी लागेंगे। मेहनत करनी हाथ हो इंसान के, अर तू उस बात ने समझ कोनी पाई। क्यों? तन्ने अकल याए थी कि मन्ने नौकरी आला परिवार चाहिए। अगले तो नौकरी आले पा गए, लेकिन इसके कर्मां में नौकरी कोनी थी। ठीक है, इब तू भुगती जा, इब करवाई दिए तू तलाकनामा। राम राम जी सारयां ने। तो भाई, या एक छोटी कोशिश थी समाज को एक सच का राह दिखाने की। इसमें अगर कोई भी कमी रही हो तो कमेंट के द्वारा ज़रूर बताइयो। और मेरा इस कहानी के माध्यम से कहने का मतलब एक ही है कि ज़रूरी नहीं है कि आज के समय में अगर हम पढ़ाई कर रहे हैं, सच्चे मन से लगे हुए हैं और पढ़ाई में अच्छा रिस्पॉन्स भी है कि हम ज़रूरी नौकरी लागांगे, या कोई ज़रूरी कोनी होंदी। नौकरी अगर भाग में होगी तो मिल जाएगी, नहीं तो कोनी मिले। लेकिन नू नहीं होना चाहिए माणस के गेल्यां कि भई इसने या नौकरी नहीं मिली तो यो म्हारा किसे काम का नहीं है। जिस हिसाब ते मेरी माँ ने करया, और भाई जिस हिसाब ते परिवार जिस बालक के ऊपर अपनी उम्मीद रख रहा हो, तो उस परिवार ने भी उस बालक का फर्ज बना है कि वो एक सच बतावे, उनने वो धोखा में नहीं रखे। जिस तरह सविता जी ने पूरा परिवार धोखा में रखा, अपने आप तो आदर में रह गई, और लेकिन उसका रास्ता कुछ अलग था, तो उसका बेरा पाट्या, उसकी कदर घटी और उसकी इस घर में तो जगह भी खत्म होगी। तो मेरे तो सब तै हाथ जोड़ के यह विनती है कि जो कुछ भी हो जिंदगी में, वो बताए देना चाहिए। और जो शादी हो उस टाइम पे भी बालकां ने अपनी राय अपने माँ बाप को देनी चाहिए कि भाई मैं न चाहे तू नौकर के घाल दे, लेकिन इसा गेल्यां घाल दे जिसके गेल्यां मेरा मन मिले। ठीक है, तो कहीं और कमी रहगी हो, किसी कलाकार का कोई काम आपने अच्छा नहीं लग्या, उसका कुछ सुधार करवाना तो उसके बारे में कमेंट कर दिया करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।